आई हो। हाँ। तोर मैया बाबूजी कल आ रहल तू यहाँ फोन करके बोलल तू कल है कि स्टेशन पर आज मेहमान। अरे हम भुला गेलियो हल जी, तोरा काहे लागी? हम ही फोन करके बोलैली है ओखनी के यहाँ रहे लागी। काहे? तो तोरा पता ना हवा, दोनों भाईवा लड़ी थला या लड़ते लड़ते सब बंटवारा करल के ई सब के हिस्सा खुदी कुछो ना देलकै। आ ई दोनों के भगा रहल है, कहते ऊ कहते कि हम ना रखबो, ऊ कहते कि हम ना रखबो। तेनी सब कहाँ रहता थी? ते यहीं आके रहता थी? कहे जी माए बाप ना थी जी, यहाँ रहता थी तो का होतै? आओ बढ़िया रहतै, अपना हमरा भी जुन रहता थी। तो तोरा दिक्कत उक्कत ना हो तो कुछ हो? हमरा कौन दिक्कत होती जी? माए बाप से कोई के दिक्कत होली जे हमरा दिक्कत होता है? खर्चा पानी ना बढ़ जतै? कुछो ना बढ़ जेतै ना। हाँ। बढ़ते खर्चा पानी। तो सबका हवा पी के का रहता थी यहाँ? काहे से बोल रहा है? ना हम पूछी थी, हवा पी के रहता थी यहाँ? अरे जे हम खाएबे, जे ओखनी के खिलाएबै। कितना दिन ला रहल थी? सब दिन लागी, जब तक ओखनी ना ले जती तब तक यहाँ रहता थी। सब दिन ला के यहाँ रहता थी? हाँ। तो हमर मैया बाबूजी एके महीना अलावा थी तो 10 दिन में बेचारा भाग जाती यहाँ से, आ तोर मैया बाबूजी यहाँ सब दिन ला रहल थी हैं? हमर मैया बाबूजी आवा थी एक महीना ला तब भनर भनर करके उनका 10 दिन में भगा दे हो कि हमरा इतना खर्चा होता, हमरा इतना काम बढ़ल है जे दिन भर खाली ई सबके कुछ ना कुछ खाही पी ला चाहे। तो कितना खा थी हमरा मैया बाबूजी? हम खाए लगी कहा हलिए जी? हैं, खाए ला ना कहा हो। आ तोर मैया बाबूजी यहाँ कर रहता थी तो तोरा कोई दिक्कत ना होते। हमर मैया बाबूजी से सारा दुनिया के जितना दिक्कत हली ना सब आ जाए तोरा भी जो। आ हमरा जोन कनमा भरे आवल फुसुर फुसुर कि तोर मैया बाबूजी ऐसे कही था तू, ऐसे कही था तू। आ तोर मैया बाबूजी अइते थे तो मुँह चुप करके रहते थी यहाँ, यहाँ कुछ ना ना बोलता थी। हम यहाँ धर्मशाला ना खोल रही कि जे अइते थी, जे यहाँ रहता थी आके। तो काहे कोई हमरा अधिकार ना है कि हमर माए बाप यहाँ आके ना रह सका है? तोर अधिकार खूब है अपन मैया बाबूजी में, लेकिन हमारा अधिकार ना रहे हमारा मैया बाबूजी के यहाँ रखे के। छोड़ दहु, जा दहु, हम कह देबै कि हमरा हिम्मत नहीं है, दमाद ऐसे ऐसे बोल रहा है। हाँ, मना कर दिया हूँ। हाँ, मना कर ही देबो। तोर मैया बाबूजी के हम यहाँ वृद्धाश्रम खोल रही जे रखिए, आ हमर मैया बाबूजी बिल्टाई चलता थी। बेचारा आवा थी कि पोता पोती देखूं, आवा थी पोता पोती के तो बेचारा चुपचाप चल जाती 5 दिन में, जेना पुतोह के कलह सुन के। इनकर मैया बाबूजी आके यहाँ वृद्धाश्रम हम खोले जे रहता थी यहाँ के, मना कर दिया फोन करके। आवेला हो तो नीमन से ही तथू, लड़ झगड़ के यहाँ नहीं तथू। तोरा ई निमनो से नहीं थू ना, मना कर देबो। हाँ, मैंने कर दिया, कोई जरूरी भी नहीं है। हमर मैया बाबूजी गांव में रहते थे, तोर मैया बाबूजी के हम शहर में रख के सेवा करिए। बड़ी अलग है, फुटानी छाटे हमरा भी।